गार्जियन लोग आई बनी आप सबके भी यथा योग शिष्टाचार प्रणाम बा और तमाम सामने बैठल माता बहन भाई बंधु बाबा चाचा गार्जियन आप सबके प्रणाम बा। दसवा गोड़ छुके गोड़ लगा और हमरा के ही बताई कि भोजपुरी समझ में आवत न? भोजपुरी हम बोलत नहीं त बुझाता न? हां तो हम भोजपुरी बोले खातिर आइल बनी। हमरा हिंदी बोले आवेला ना भैया, हम भोजपुरी बोली ना। काहे ना मॉरिशस जाई, चाहे चेन्नई जाई, चाहे आरा जाई, चाहे सासाराम जाई, चाहे अपना गांव में रही, हमरा भोजपुरी से बहुत लगाव है। भोजपुरी बोली ना। आई एगो राम जी के भजन से कार्यक्रम की शुरुआत करतनी। चूंकि जब एकादशी व्रत होला तो हमें विष्णु भगवान के पूजा होला। ताई वही विष्णु भगवान, नारायण जी, राम जी, कृष्ण भगवान सब एक हैं। तो आई वही भगवान के भजन से कार्यक्रम की शुरुआत करतनी। कैसे भाव परिचय एगो दे देतानी। बड़ी सुंदर कलाकार मंच पर उपस्थित हो गई बड़ी पूजा पांडे जी, भोजपुरी के नंबर 1 हीरोइन। बड़ी फिल्म में काम कर चुकल बाड़ी, एल्बम में भी काम कर चुकल बाड़ी। कोनो ऐसा बड़ कलाकार नहीं खन जे कि ई एल्बम में काम नहीं कइले। तो यहाँ के भी भाव नृत्य होई जा। तो पहले एगो भजन हम गा लेतानी, ओकरा बाद इस संसार में सब कोई कुछ न कुछ के लेके दुखी बा। सब कुछ भर भरा तब सब कोई दुखी बा। कुछ न कुछ खाती आई है भजन के पहिल का लाइन में का भाव बा। गोई ठंडा आ गई बा, भागल जाड़ फिर आ गई बा। जाड़ लागत न? बड़ी जाड़ लागत कि केहू तन के दुखी, केहू मान के दुखी, केहू धन के बिना रहता और थोड़ा थोड़ा सब दुखी और सुखी राम के दास। बड़ भाई वीरेंद्र यादव जी भी मंच पर उपस्थित बनी, गार्जियन बनी। बड़ी भोजपुरी संगीत से यहाँ के प्रेम रहेला। हमनी के मनुष्य शरीर में इंसान के रूप में बड़ी सुंदर शरीर में भगवान दे देले बड़े। मेकअप मारतानी, ऐनक में देखतानी तो वो संतुष्टि नहीं है। बाप रे बाप, अभी मेकअप कमे बा, तनी और मार लेती तनी मेकअप। मन में दुखी बा, मन दुखी बा। 4 गो बिल्डिंग औरंगाबाद में हो गइल बा। आही दादा, 5वां का होते नहीं थे। धन बात बाबू दुखी बा। 5वां खातिर संतुष्टि मन में होइए नहीं। कि मन अतना मनुष्य के जीवन पा के हमनी के बेचैन बनी जा। लेकिन सुखी के बा जे संत महात्मा बा, जेकरा दुनिया से कुछो मतलब नहीं थे। राम राम जपत आउ है दुखी है, सुखी बा। ऐसे एगो भजन आप सब ध्यान पूर्वक सुन ले, ओकरा बाद जरूर ताली बजवाई आप सबके और उनकर भाव नृत्य भी करवाई। गीत संगीत समझले के जरूरी है, समझल जरूरी बा। गीत संगीत एगो भक्त कहत रे कि राउर अरे कतना ले कोरी हो, कि राउर अरे कतना ले कोरी हो, अरे बड़ाई हरि हो, अरे बड़ाई
नाम बा कि अगर हम मेकअपो मारतानी राम राम जपतानी तो मन में शांति मिलता। 4 गो बिल्डिंगो बनावतानी राम राम जपतानी तो मन में शांति बा। लेकिन राम के अगर छोड़तानी तो मन में अशांति और डिप्रेशन में जाता है। तब भक्त कहतड़े कि राउर कितना